रोहिड़ी लॻ दॿड़ थाणे जी हद में ॿिनि भाइरनि समेत 3 ॼणा खूह में किरी फोत थी विया। ख़बर मूजिबि रोहिड़ी लॻ दॿड़ थाणे जी हद ॻोठ हसन चौहान में माल चाढ़ींदे ॿ सॻा भाइर अब्दुल जब्बार चौहान, अब्दुल लतीफ़ चौहान ऐं संदन सोट शिदातो चौहान खूह में किरी फोत थी विया। इतलाउ मिलण बाद वारसनि पारां टिनी नौजवाननि खे पंहिंजी मदद पाण तहत खूह मां कढियो वियो, जिन खे फौरन तिबी इलाज लाइ तालके अस्पताल रोहिड़ी पहुचायो, जिते डॉक्टरनि टिनी नौजवाननि जे फोत थियण जी तस्दीक करे छॾी। उन मौक़े ते वारसनि ॿुधायो त नौजवान घरां माल कढण चाढ़ण लाइ विया त अचानक हिकु गऊ पाणी पीअण लाइ खूह ॾांहुं वई त पेर तिरकण सबबि गऊ खूह में किरी पई। गऊ खे कढण लाइ हिकु नौजवान खूह में लथो त ॿुॾी वियो। पाण भाउ खे बचाइण लाइ खूह में लहंदे संदन भाउ बि फोत थी वियो। अहिड़ी तरह 3 नौजवान हिक ॿिए जी मदद करण दौरान ॿुॾी फोत थी विया। जॾहिं त फोत थी पयलनि खे ज़रूरी कार्रवाई बाद संदन मण वारसनि हवाले कया विया। टिनी नौजवाननि जा लाश घर पहुचण ते कोराम मची वियो। सॼे ॻोठ में सोग वारो माहौल पैदा थी वियो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची